ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री शिवगौरी स्तोत्रम्। सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शंकरं भुजंगराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभांगदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखं उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशुर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शंकर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शंकर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोसनुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शंकरं भुजंगराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभांगदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशुर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शंकर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शंकर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोसनुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां
वक्त्रनिर्जित सुधाकर बिम्बाम् ईश्वरी मनिषमात्तकदम्बाम् मन मनः स्पृशतु तां जगदम्बाम् पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मन मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरी मनिषमात्तकदम्बां मन मनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मन मनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मन मनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम्
तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी
बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरम् नमामि त्वत्पादं शरणद शिवमस्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मधुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरम् नमामि त्वत्पादं शरणद शिवमस्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं
महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधर निराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरी मनिषमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमौर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमौर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधर निराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरी मनिषमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान्
भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ
कुम्भेन सोल्लसविलोत्सनुभूरिहारम् कुम्भेन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भेन सोल्लसविलोत्सनुभूरिहारम् कुम्भेन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः
तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवमस्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशुर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवमस्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीनसोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं
शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशोर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तये केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान्
भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशुर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधर निराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशांपतिं पशुर्पतिं गिरांपतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम्
कुम्भेन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मधुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भेन सोल्लसविलोसनुभूरिहारं कुम्भेन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मधुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्यप्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम
त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरम् नमामि त्वत्पादं शरणद शिवमस्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बाम् ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मधुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवस्पतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजा मनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वत्पादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरम् नमामि त्वत्पादं शरणद शिवमस्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारम् कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिशुशिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं
सन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीं सुरेश्वरं निरीश्वरं गिरीश्वरं नटेश्वरं महेश्वरं मयस्करं शिवं भजेय शङ्करं भुजङ्गराजहारकं सुमारमारहारकं महाविषाग्निधारकं भजे विमुक्तिदायकं सुरारिवृन्ददुःखदं शुभाङ्गदं शुभास्पदं सुबद्धकर्ममोक्षदं भजे शिवं विमुक्तिदं विधीन्द्रविष्णुसन्मुखं महागिरीन्द्रजासखं धनेशमुख्यसत्सखं भजे शिवं मदुन्मुखम् उमापतिं सभापतिं दिशां पतिं पशुर्पतिं गिरां पतिं पतेर्पतिं भजे शिवं दिवसपतिं दिन्वितकपरिधान शङ्कर महादेव मामा जगी बिभ्रन्मेरुशरासनं हरिशरो हस्तेन जिघ्रन् शिरः तूर्णं तर्णकमेत्य प्रम्नुतपयः पुरा यथा गौर्भवेत् तदवत्त्वं गिरिजामनोहर विभो हृतपदमसस्थो मम त्वदपादभ्रमरस्य भक्तिसुरमासोदाप्तगे केवलम् विष्णुवेदे च गीतस्त्वमसि भगवन् शङ्कर विभो सुधन्वा चापि त्वमसि भव विश्वाधिकविशकम् तमीशानं यक्षे निखिलसुमनस्त्वाय च हरं नमामि त्वत्पादं शरणद शिवं स्तौमि वचसाम् उन्मत्तकुम्भिकरसन्निभकण्ठसंस्थ कुम्भीन सोल्लसविलोसनुभूरिहारं कुम्भीन्द्रवक्त्रोज्ज्वलपुत्रवर्यं भजामि कुम्भोद्भवपूजिताङ्घ्रिं विद्रुमाधरनिराकृतबिम्बां वक्त्रनिर्जितसुधाकरबिम्बां ईश्वरीमनिशमात्तकदम्बां मनमनः स्पृशतु तां जगदम्बां पादयोरवनतामरदारान् भक्तलोकलुक्कषाद्विदारान् भावुकस्य हृदयादिविहारान् मनमनो भज जगत्पतिदारान् पापराशिषु शिखां वृषमोर्वीं बिभ्रतीमधिकचं स्मरमोर्वीं नेत्रपदमजधनेषु सुगुर्वीं मनमनः स्पृशतु तां हृदि गुरवीम्।